मया दे दे मयारू 2 हा दूसरा हफ्ता रनिंग में हे संगवारी हो। तीसरा स्कूटी के जेकर कंफ्यूजन ला लेके विजेता मन ला रहिस हे, आज सामने में हमर मौजूद हे। जय जोहार संगवारी हो। रहा ना वो नोनी, पूछूं ना वो, रुक ना वो। एक तरफ हे क्यूट पीहू, जे हा स्कूटी ला जीते हे, एक तरफ हे श्रीमान महोदय पिताजी, है ना? शिव शंकर। शिव शंकर जी। जी, आप मन के दोनों झन के हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद भैया जी। जी, आप मन के भी। बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। जी, अब हमन चलथन सवाल की ओर। आप मन ये स्कूटी ला जीते बर जो मेहनत हे, कैसे मेहनत करे हव अउ कतेक दिन म टारगेट ला पूरा करे हव? भाई, एकर लिए तो मैं खाना पीना पूरा एकदम से त्याग ही दे रहे हूँ। बगल में बॉटल रहिस हे मोर, बस पानी पियत रहे हूँ। बस मैं सोचे नहीं रहे हूँ कि ये मौका मोर हाथ से ना मैं जान नहीं देना चाहत रहे हूँ। हाँ, ये दिन के मोर बहुत ज़्यादा इंतजार रहिस हे। मैं का बताऊँ, मैं कुछ बोले के मौका हे, अब मैं एला कैसे गंवावा, का बोला, कुछ समझ नहीं आत हे। अच्छा। हाँ। कैसे गा महोदय, कतेक दिन लगे हे मेहनत एक ठन स्कूटी बर? अरे, एला तो भारी दिन लगे भैया, दिन रात ओकर खाली रात रात, पूरा रात रात, रात भर, दिन भर, रात भर खाना पीना ला त्याग के खाली एकर यही है कि खाली रील बनाओ, रील बनाओ, रील बनाओ। हाँ। मैं एला डांटत भी रहे कि तुम लोग खाना पीना छोड़ के ये कर रही हो, क्यों कर रही हो करके। तो ओकर बावजूद, नहीं पापा, मेरे को लक्ष्य को प्राप्त करना है, मेरे को वो अर्जुन टाइप के। अच्छा, अच्छा। हाँ, लक्ष्य बना लिया, मेरे को आँख में निशाना मारना है, मेरे को स्कूटी जीतना है तो जीतना है, ये समझ के ये पूरा टारगेट बना ले रहिस हे। एकर लिए दिन रात मेहनत करिस हवय। अच्छा। आप मन कै ठन रील बनाए हव? मैं ह तो काउंट म मोर 10,186 रहिस हवय, अउ बहुत झन के सवाल रहिस हवय, बहुत रोस्ट वीडियो भी बने हुए हवय कि भाई के वीडियो ऐसे ऐसे करके भी बनाए गए हे। तो हाँ, ये बात सही है, मोर भाई के भी वीडियो हवय ओमा। हाँ। अच्छा, आप मन ला कैसे पता चलिस कि आप मन विनर घोषित हो गए हव? एमा सिंगल फेस के बारे में आप मन ला बताए रहिस हे कि नहीं बताए रहिस हे? एकर डिटेल जानकारी आप मन ला रहिस हे? रील प्रतियोगिता म जे जे मन भाग ले हे, ओमन के जो रूल नियम हे, आप मन ला पता रहिस हे? नहीं, एकर बारे में तो मोर पता नहीं रहिस हे रियल में कि सिंगल फेस ला ही काउंट करही करके। लेकिन मैं 10 तारीख को आ नहीं पाया, इसी वजह से मोला स्कूटी नहीं मिलिस हे। और ओकर फायदा उठा के बहुत आदमी ये जगह सवाल करे रहिस हे। अब मैं उतना तो मन ला नहीं बोल सकम, भाई मन ला, जो भी है जैसे भी है। अब इंद्रावती एंटरटेनमेंट ह ही डिसाइड करे गे, रीचेकिंग भी किए, रीचेकिंग में भी मोरे नाम आए हे। एमा भी बहुत सारा सवाल भी करत हे, ओला मैं तो थोड़ी ना करे हों ना काउंट, इंद्रावती एंटरटेनमेंट ही काउंट करके विनर घोषित करे हे। उहू में भी सवाल पैदा करत हे, तो जैसे जी मन ला लगत हे कि गलत हे, सही हे, आप मन के विचार हे, जो ला आप मन ला सही लगत हे, वो आप मन बोला, मोला तो ओकर से कुछ दिक्कत नहीं है। और धन्यवाद करत हूँ इंद्रावती एंटरटेनमेंट ला, जो कि मोला ये मुकाम हासिल करे बर बहुत ही ज़्यादा ये करिस हे। अच्छा। सियान, खेती किसानी करथस तइसे लागत हे? मैं ह किसान हूँ गा। हाँ। ये दे बिल्हा करा भैंसबोड़ है गाँव। ऐसे? हाँ, और प्राइवेट नौकरी करता हूँ। है, स्पंज आयरन में। मैं मैकेनिकल में शिफ्ट इंचार्ज हूँ। अच्छा। हाँ। आप मन के घर म क्रिएटर हे, जेला लाखों आदमी देखथे, हजारों आदमी इंस्पायर हे, तो कहीं ना कहीं आप मन ला लगथे कि आप मन के घर म जो लक्ष्मी हे, बेटी हे, ओहा सही काम करत हे सोशल मीडिया म या दिशा ला भटक गए हे? अब अभी वास्तविक स्थिति ला देखते हुए तो अब सही लगत हे। डांटत रहे, महू ह बहुत डांटे हवे ला। एक दिन तो वो घर में बंद कर दे रहे हुए, तुम क्या कर रही हो करके, ये नहीं करना है करके। लेकिन अब एकर लगन मेहनत ला देखे तो अरे बेकार है, या फिर ये दुनिया ला देखत हन, खाली सोशल मीडिया के ज़माना है, तो अब ज़्यादा टॉर्चर करना भी उचित नहीं है। बेटा तुम खुश रहो, मोर पाँच झन बेटी है, ये बड़ी वाली बेटी है, अब एकर यही में ध्यान है, तब मैं ओला नज़रअंदाज नहीं करा। बेटा तुम खुश रहो, जिसमें भी खुशी है तुम्हें, तो आपके पीछे मैं भी खुश हूँ। अच्छा, आप मन 10,000 से ऊपर रील बनाए हो, मेहनत करके खरीद के आप मन के सियान ह तो ला के दे देतिस स्कूटी ला, लेकिन ये रील बना के जो मेहनत है, एकर जो एक्सपीरियंस है, मेहनत ला शेयर करो भाई, कै दिन में कंप्लीट होइस हे? मैं तो देखे नहीं रहे हूँ पाम्पलेट ला जो डले रहिस हवय 22 तारीख के, मैं बाद में देखे हूँ रियल में। मैं स्टार्ट तो थोड़ा देर में करे हूँ, लेकिन ना मोर जो वीडियो रहिस हे ना, वो बहुत ही कम रहिस, इसीलिए ना मैं बहुत ज़्यादा ओमा मेहनत करत रहे हूँ। प्लस एक चीज़ और बताना, शेयर करना चाहत हूँ सबसे कि जितना आईडी फेक फेक अकाउंट खोले हे, है ना, ओमा मैं ज़्यादा अकाउंट नहीं खोले हुए हूँ। ठीक है, कोई 10 त कोई 15 ऐसे खोले खोले हे। मैं ओमा नहीं करे, मैं मेन मेन अपन आईडी में फोकस करे रहे हूँ। प्लस एमा यूज़ के रहिस हवय, तो मैं वो भी ला देखत रहे हूँ, और कॉन्सेप्ट के भी रहिस हवय एमा, क्वालिटी के भी रहिस हे, मैं एमा भी ध्यान देत रहे हूँ। ये नहीं कि रील बनात हस त बनाते रह, ऐसे नहीं, मैं सब में ध्यान दे हूँ। अच्छा। हाँ। सर, का साग खास? आज दाल भात तो और आज भिंडी के सब्जी का भुंजिया। ऐसे का? हाँ। कै बजे पहुँचे रहो आप मन प्रभात टाकीज? लगभग 11 बजे के आसपास हमन पहुँचे हन यहाँ। अब यहाँ देखें तो गेट वेट नहीं खुले रहिस, तो मैं बोलथों, "बेटा, कहाँ जाएं?" तो चलो इधर पानी वानी पीते हैं करके ए तरफ चल दे रहेन। अब ओती ला गुड़िया के फोन आइस हे, कहत हे कि बुलात हे पापा करके, तो मैं कहे, "बिल्कुल।" हाँ। अब अतिथि देवो भव। छत्तीसगढ़ के दाई दीदी, भाई बहिनी, कका बबा, सियान मन आप मन ला देखत हे, ओहू मन के बेटी बेटा मन स्ट्रगल करत हे सोशल मीडिया म। आप मन दो मैसेज दो, ताकि ओमन के बेटी बेटा ऊपर भरोसा रहय, जैसे आप मन के गुड़िया ह ये मुकाम म पहुँचे हे, आप मन के मान सम्मान ला रखते हुए का चीज डिसिप्लिन म अपनाना चाहिए? घर के मान सम्मान ला देखते हुए, है ना, माँ बाप के भी इज्जत सम्मान ला रखो और मेहनत करो, आगे बढ़ो, यही बोलना चाहिए कोई भी गार्जियन है। और ज़्यादा तो कुछ नहीं कह सके, पढ़ाई भी करो, साथ साथ घर बसाओ और ये सोशल मीडिया में भी अपन। आप मन ला लगथे सोशल मीडिया म करियर हे या टाइम पास हे? करियर तो हवय साहब, करियर हवय। हाँ, करियर हे। करियर हे। अच्छा पीहू जी, जे मन ए कंपटीशन म भाग ले हे, लकर धकर जी तोड़ ताबड़तोड़ मेहनत करे हे, ओमन ला का बोलना चाहू आप मन? भाई देखा, ये सबके मेहनत हे, ये नहीं कि मैं बस मेहनत करे, मैं बहुत झन आदमी मेहनत करे हे। मेहनत करे हे, हाँ। सबके दिल से धन्यवाद। हाँ, दिल से धन्यवाद। और सर जी ला भी मैं धन्यवाद करत हूँ, आप मन ला भी धन्यवाद करत हूँ कि मैं सोचे नहीं रहे कि मैं ये मुकाम में आके खड़ा हो जाऊँ करके। सभी जम्मो संगवारी मन ला निर्माता अलख राय के जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज धमाकेदार संडे है, दूसरा सप्ताह शानदार मया दे दे मयारू 2 चल रही है। जनता का अपार स्नेह और प्यार इस फिल्म को जैसे मिलता आ रहा है, उसके लिए मया दे दे मयारू की पूरी टीम बहुत बहुत धन्यवाद करती है पूरी जनता को, जिनका अपार स्नेह और प्यार हमेशा छत्तीसगढ़ी फिल्मों को मिलता है, इस फिल्म को भी मिला है। आज बड़ी खुशी की बात है कि ये तीसरा जो हमारा स्कूटी का विनर है, जिन्होंने बहुत ज़्यादा रील बनाई है, अच्छा काम किया है, सारे क्रिएटर मन ला, जिन लोगों ने मया दे दे मयारू के प्रमोशन में अपना योगदान दिया है, मया दे दे मयारू की पूरी टीम उनको बहुत बहुत धन्यवाद करती है कि उन्होंने अपना अपार स्नेह और सहयोग दिया है। आज की जो विनर है, ये गुड़िया है, क्यूट पीहू, जिसको मया दे दे मयारू टीम की ओर से स्कूटी प्रदान की जाती है। अच्छा सर, एक सवाल है, स्कूटी विनर विजेता है, एमा कंफ्यूजन रहिस हे, तो आप मन ये क्लियर कैसे करे हो कि क्यूट पीहू हा ही विजेता है? ये इंद्रावती इंटरटेनमेंट के द्वारा स्कीम हम लोगों ने लॉन्च की थी। सारे नियम शर्तें जो भी थे उनके द्वारा बताए गए हैं। ये डिसीज़न इंद्रावती इंटरटेनमेंट का है, उन्हीं के माध्यम से हम लोगों ने विजेता घोषित किया है। और आज ये जो गुड़िया यहाँ आप लोगों के समक्ष विजेता है, उन्हीं के माध्यम से फाइनल हुई है। हमारा काम है सिर्फ अपने विजेता को स्कूटी प्रदान करना। एक निर्माता ने जो अच्छा करने का प्रयास किया अपने प्रमोशन के लिए, अपने लोगों तक कुछ स्कीम पहुंचाने के लिए, इसमें नीयत देखी जाती है, देने वाले का मन देखा जाता है। विनर तो आप में से ही कोई है और आज ये गुड़िया विनर हुई। मया दे दे मयारू की टीम एक बार पुनः इनको हार्दिक बधाई देती है। अच्छा, इस रील प्रतियोगिता में जितने भी लोग रील बनाए हैं उनके लिए मैसेज सर? उन सभी के लिए मैसेज है कि अपनी कला संस्कृति, अपनी भाषा की फिल्म को बढ़ाने के लिए आप लोग जो योगदान देते हैं, हमेशा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज आप लोगों की सदैव आभारी रहेगी। इसी तरह से आप लोग अपना मान सम्मान और कला संस्कृति को हमेशा आगे बढ़ाते रहें और भाईचारा निभाते रहें। हमारे एक बार फिर पुनः आप लोगों के माध्यम से मैं ये चीज़ बताना चाहता हूँ कि जिन जिन लोगों ने, भाइयों ने, हमारे क्रिएटर लोगों ने मया दे दे मयारू के लिए जो भी योगदान दिया, हमेशा मया दे दे मयारू की टीम उनकी बहुत बहुत आभारी रहेगी और बहुत बहुत धन्यवाद। पिक्चर ला बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलत हे अउ हमन पूरा छत्तीसगढ़ के जनता मन ला बहुत बहुत धन्यवाद बोलना चाहथन। आज हमार पिक्चर जहाँ जहाँ लगे हे, साथ में भूत बंगला भी पिक्चर रिलीज होए, कई टाकीज वाला मन जहाँ एक दो जगह उतरे हे, ओमन वापस पिक्चर ला लगाए के लिए कल मोला फोन करे रहिस हे। अउ मैं आपके चैनल के माध्यम से जो कोई भी है, अगर कोई ला कन्फ्यूजन या कोई भी चीज़ होए या हमार रील स्कूटी ला लेकर के, तो एक बात आपके चैनल के माध्यम से ओमन ला मैं बताना चाहता हूँ कि ये जो है क्यूट पीहू, ये हा रील बनाए हे अउ एकर आईडी में सारा चीज़ दिखत हे। वो भी आदमी जो रील बनाए हे, वो अलग अलग आईडी से रील बनाए हे, ओला कुछ कन्फ्यूजन रहिस हे, वो भी बहुत मेहनत करे, ओखर लिए हमन ओला बहुत बहुत धन्यवाद बोलथन। देखो, प्रतियोगिता होथे, कंपटीशन होथे, बहुत सारा चीज़ रहिथे, विनर कोई एक ही होही, चाहे वो होए चाहे ये होए। तो ऐसे नहीं है कि आदमी ला मोला नहीं मिलिस तो जबरदस्ती कन्फ्यूजन पैदा करना चाहिए या फिर कंट्रोवर्सी करना चाहिए। वो अपन आप ला जो भी चीज़ ला लेकर के बेवजह के कंट्रोवर्सी करत हे। आप मन चाहो तो जा करके देख सकते हो, एकर रील, सारा चीज़ इंस्टाग्राम में है और इंद्रावती एंटरटेनमेंट सारा चीज़ ला छानबीन करिस। एकर लिए आज हमन ला इतना दिन लगिस कि एला भी दे हन हमन सारा चीज़ ये करन करके। तो आपके चैनल के माध्यम से बता दो, हमन पूरा जो इंद्रावती एंटरटेनमेंट है, सारा चीज़ ला वेरीफाई करे के बाद में ही फिर डिसीजन लीस हे कि क्यूट पीहू हा ही विनर है। तो आपके चैनल के माध्यम से मैं ओमन ला बताना चाहता हूँ कि बेवजह कंट्रोवर्सी करे की कोई जरूरत नहीं है। ये प्रतियोगिता एकदम साफ और सुथरा शुद्ध रहिस हे। तीन रील बनाने वाला विजेता मन ला हमन स्कूटी देबो बोले रहेन, और अलख राय जी हा अपन वादा ला पूरा करिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बधाई भैया, बहुत बहुत बधाइयाँ। Thank you sir, thank you.